मज़मून फिज़िक्स क्लास ॾहों बाब 11 सबक़ ॾहों हिस्सो पहिरियों सनत ऐं तिब में अल्ट्रासाउंड जो इस्तेमालु एप्लीकेशन्स ऑफ अल्ट्रासाउंड टेक्निक्स इन इंडस्ट्री एंड मेडिसिन। अस्सलाम वालेकुम प्यारा ॿारो, सिंध ऑनलाइन स्कूल में भलीकार। मां आहियां सनाउल्ला महर। हिन वीडियो में जेको असां अॼु टॉपिक पढ़ंदासीं उहो आहे सनत ऐं तिब में अल्ट्रासाउंड जो इस्तेमालु, यानी एप्लीकेशन्स ऑफ अल्ट्रासाउंड टेक्निक्स इन इंडस्ट्री एंड मेडिसिन। प्यारा ॿारो, जीअं त असांखे ख़बर आहे त अल्ट्रासाउंड जेको आहे उहो हाई फ्रीक्वेंसी वारो आवाज़ु थींदो आहे। हाणे अहिड़ो आवाज़ु जंहिंजी फ्रीक्वेंसी जेका हूंदी आहे उहा हाई हूंदी आहे ऐं उहा जेका रेंज हूंदी आहे फ्रीक्वेंसी उहा हूंदी आहे 20K हर्ट्ज़, यानी 20,000 हर्ट्ज़ खां वधीक रेंज वारो जेको आवाज़ु हूंदो असांजो उहो असांजो जेको आहे त अल्ट्रासाउंड हूंदो आहे। अल्ट्रासाउंड आवाज़ जे इस्तेमाल जे बारे में असां प्रीवियस लेक्चर में जेको आहे त थोरो डिस्कस कयोसीं, पर हिते असां उन जूं प्रॉपर नमूने सां एप्लीकेशन्स पढ़ंदासीं त असांजे बुक में जेके एप्लीकेशन्स ॾिनल आहिनि उन्हनि में हिन खे कहिड़े नमूने सां बयानु कयो वियो आहे। सभ खां पहिरीं जेका हिते एप्लीकेशन ॾिनी वई आहे प्यारा ॿारो, उहा ॾिनी वई आहे क्लेंसिंग। ठीकु आहे, या असां क्लीनिंग बि चई सघूं था, यानी सफ़ाई। अल्ट्रासाउंड आमतौर ते घणनि शयुनि जे सफ़ाईअ जे लाइ इस्तेमालु थींदो आहे। ख़ासि करे असां उन्हनि शयुनि खे साफ़ु करण जे लाइ अल्ट्रासाउंड जो इस्तेमालु कंदा आहियूं जिन शयुनि ते असांजो हथु न पुॼी सघे, या कुझु अहिड़ियूं जेको आहे त नंढड़ियूं जॻहियूं कंहिं बि इंस्ट्रूमेंट में या कंहिं बि डिवाइस में जिते असांजो ॿियो सफ़ाईअ वारो जेको इंस्ट्रूमेंट आहे उन मशीन ताईं, उन इंस्ट्रूमेंट ताईं न पहुची सघे। इन में जेके असां वटि शयूं अची थियूं वञनि जिन जी सफ़ाई असां अल्ट्रासाउंड जे ज़रिए कंदा आहियूं, उन में सभ खां पहिरीं जेका अचे थी उहा अचे थी ज्वेलरी, यानी ज़ेवरात। ख़ासि करे असांजे घरनि में ईअं हूंदो आहे त जॾहिं का शादी या को अहिड़ो को फंक्शन थींदो आहे त पोइ औरतूं हिक ॿिए खां ज़ेवर वठंदियूं आहिनि। पोइ हिकु औरत जो ज़ेवर ॿी औरत जॾहिं पाईंदी आहे त पोइ उन में उन पहिरीं औरत जा जेके जम्स आहिनि उहे उन सां अटैच थी करे ॿी औरत जे जिस्म ताईं पहुचंदा आहिनि। पोइ छा थींदो आहे त मुख़्तलिफ़ माण्हुनि जे यूज़ हुजण जे करे पोइ जेके बीमारियूं हूंदियूं आहिनि इहे फैलबियूं आहिनि। सो छा थींदो आहे त ज़ेवरात खे जेकॾहिं असां साफ़ु कंदासीं त छा थींदो त उन में नंढा नंढा सोराख़ हूंदा आहिनि, उहे उन जा जेके पोर्स हूंदा आहिनि उहे तमामु नंढड़ा हूंदा आहिनि। उन्हनि ताईं असांजो को हेवी इंस्ट्रूमेंट जेको आहे न पहुची सघंदो। पोइ ज़ेवरात खे साफ़ु करण जे लाइ, उन्हनि जा उहे जम्स ख़तमु करण जे लाइ ज्वेलर छा कंदा आहिनि, उहे जेको आहिनि त अल्ट्रासाउंड जो यूज़ कंदा आहिनि। पोइ उन में उन जा जेके सभई जम्स आहिनि उहे ख़तमु थी वेंदा आहिनि ऐं हू जेको आहे त क्लीन बि थी वेंदो ऐं उनजे मथां जेका मिटी हूंदी या उनजे मथां जेका मर लॻल हूंदी उहा बि साफ़ु थी वेंदी। जेको ज़ेवर आहे उहो असांजो क्लीन जेको आहे थी वेंदो ऐं असांखे ईअं फील थींदो ॼण नओं ठहियलु आहे। उन खां बाद में प्यारा ॿारो, ॿियो जेको ॿी जेका असां क्लीनिंग कंदा आहियूं उहा हूंदी आहे वरी सर्जिकल इंस्ट्रूमेंट्स। आमतौर ते जेकॾहिं ॾिठो वञे प्यारा ॿारो, त जेकॾहिं असां घर में ई कंहिं हिकिड़े थांव में का शइ इस्तेमालु कंदासीं त जॾहिं ॿियो माण्हू उन थांव खे इस्तेमालु कंदो आहे त पहिरियों उनखे साफ़ु कंदो आहे। अहिड़े नमूने सां जेकॾहिं कोई डॉक्टर काई ऑपरेशन करे थो, उन जा जेके सर्जिकल इंस्ट्रूमेंट आहिनि जेकॾहिं हिकु मरीज़ ते इस्तेमालु करे थो त उन मरीज़ जा साॻा इंस्ट्रूमेंट जेको आहे त फिटा न कंदो, उहे वरी ॿिए मरीज़ ते बि इस्तेमालु कंदो, छो त इंस्ट्रूमेंट महांगा बि हूंदा आहिनि। त अहिड़े नमूने सां पोइ छा थींदो आहे प्यारा ॿारो, जेके असांजा सर्जिकल इंस्ट्रूमेंट हूंदा आहिनि पोइ उहो जेको सर्जन डॉक्टर हूंदो आहे उहो छा कंदो आहे त हिकु पेशेंट जी ऑपरेशन करे या उन में इस्तेमालु करे पोइ हिन नमूने सां हिकिड़ो जेको आहे त अल्ट्रासोनिक क्लीनिंग डिवाइस जेको आहे त पियो हूंदो आहे उन्हनि वटि। पोइ उन में कुझु सॉल्यूशन्स बि पियल हूंदा आहिनि लिक्विड जे फॉर्म में। पोइ छा थींदो आहे त उहे इंस्ट्रूमेंट जॾहिं ऑपरेशन खां वांदा थींदा आहिनि त पोइ उन्हनि खे कंहिं टिशू सां, कंहिं आम सिंपल जेको आहे त पाणीअ सां पहिरियों साफ़ु करे, ठीकु आहे, उनखां बाद में पोइ हिन अल्ट्रासोनिक क्लीनिंग वारे डिवाइस में जेको आहे इन सॉल्यूशन जे अंदरि विझी छॾींदा आहिनि। पोइ छा थींदो आहे त उहे जेके इंस्ट्रूमेंट आहिनि उहे जेको आहे साफ़ु थी वेंदा आहिनि ऐं उन मां जेके उन जा जम्स हूंदा आहिनि उहे ख़तमु थी वेंदा आहिनि। उन खां बाद में प्यारा ॿारो
थर्ड जेका असांजी क्लीनिंग पॉइंट आहे उहा आहे वरी डेंटल इंस्ट्रूमेंट्स। हाणे आमतौर ते असांजो जेको आहे त ज़्यादातर डेंटल वारे डॉक्टर ॾे जेको आहे वञणु थींदो ई रहंदो आहे। त उते बि तव्हां ॾिसंदव त उते उन जा जेके डेंटल इंस्ट्रूमेंट हूंदा आहिनि जंहिंसां हू असांजा ॾंद जेको आहे त चेक कंदो आहे, त उहो डॉक्टर जेको आहे उहो हिकिड़े मरीज़ में उहे इंस्ट्रूमेंट लॻाए करे उन खां बाद में साॻी हिन नमूने वारे डिवाइस में छा कंदो आहे, विझंदो आहे ऐं उन खां बाद में वरी कढी करे कुझु देरि जे लाइ उन में पयल हूंदा आहिनि ऐं उन खां बाद में कढी करे वरी ॿिए जेको आहे त मरीज़ में जेको आहे इस्तेमालु कंदो। मतिलबु त हिन डिवाइस जे ज़रिए असां सर्जिकल इंस्ट्रूमेंट हुजनि या असांजा डेंटल इंस्ट्रूमेंट हुजनि, ठीकु आहे, उहे जेको आहे त उन्हनि खे जम्स खां पाक करण जे लाइ असां हीअ डिवाइस इस्तेमालु कंदा आहियूं। तो प्यारा ॿारो, हिते हिकिड़ी ॿी जेको आहे त इम्पॉर्टेंट क्लीनिंग बि आहे असांजी अल्ट्रासाउंड खे यूज़ कंदे, उहा आहे फोग खे साफ़ु करणु। यानी जेका धुंध हूंदी आहे सियारे में ख़ासि करे थींदी आहे, जंहिंखे असां कोहीड़ो बि चवंदा आहियूं, त उहा जेका फोग हूंदी आहे, उहा जेका धुंध हूंदी आहे, उनखे ख़ासि करे एयरपोर्ट्स ते, ख़ासि करे एयरपोर्ट्स तां उन धुंध खे जेको आहे त ख़तमु करण जे लाइ, उन फोग खे ख़तमु करण जे लाइ अल्ट्रासाउंड जो यूज़ कयो वेंदो आहे। ठीकु आहे, उहो हिननि वटि हिकिड़ो अल्ट्रासाउंड जी मशीन हूंदी आहे। ठीकु आहे, पोइ छा कंदा आहिनि त जॾहिं कोई जेको आहे त जहाज़ लैंड करण वारो हूंदो आहे, त अगरि जेकॾहिं उनखे धुंध जेकॾहिं वधीक आहे ऐं उनखे एयरपोर्ट जे रोड जी ख़बर नथी पवे, त पोइ छा कंदा आहिनि प्यारा ॿारो, एयरपोर्ट अथॉरिटी जेका आहे त पोइ छा कंदी आहे, उहा उन मशीन खे खणी वेंदी आहे ऐं उनखां बाद में उनखे हलाईंदी आहे, त उहा धुंध जेका आहे, उहा फोग जेका आहे, उहो कोहीड़ो जेको आहे उहो ख़तमु थी वेंदो आहे। ठीकु आहे, उनखां पोइ रोड जेको आहे क्लीन थी वेंदो आहे। त मतिलबु फोग खे ख़तमु करण जे लाइ बि जेको आहे त अल्ट्रासाउंड जो यूज़ कयो वेंदो आहे। उनखां बाद में प्यारा ॿारो, लास्ट जेका असांजे हिते पॉइंट आहे उहा आहे फेशियल ट्रीटमेंट। तो प्यारा ॿारो, ख़ासि करे औरतूं जेके आहिनि त हीअ ट्रीटमेंट जेका त यूज़ कंदियूं आहिनि, पोइ पंहिंजे चहिरे ते जेकॾहिं उनखे के दाग आहिनि, के निशानात आहिनि, मतिलबु त पंहिंजे चहिरे जी सफ़ाई जे लाइ जेको आहे अल्ट्रासाउंड डिवाइस जे ज़रिए हू पंहिंजी फेशियल ट्रीटमेंट कराईंदियूं आहिनि। ठीकु आहे, उनखां बाद में प्यारा ॿारो, असां नेक्स्ट एप्लीकेशन जे तरफ़ हलूं था, जेका आहे असांजी क्वालिटी कंट्रोल। असां प्रीवियस लेक्चर में क्वालिटी कंट्रोल जे बारे में थोरी डिस्कस कईसीं, पर हिते थोरो असां वरी डिटेल में डिस्कस कंदासीं। इन जी जेका पहिरीं एप्लीकेशन आहे प्यारा ॿारो, उहा आहे असांजी क्रैक्स ऑफ द ब्लॉक्स। यानी कोई ब्लॉक आहे त उन में जेकॾहिं क्रैक्स अची था वञनि, त उन क्रैक्स खे असां कहिड़े नमूने सां डिटेक्ट कयूं, उन्हनि खे कहिड़े नमूने सां असां जेको आहे त सम्झूं, उन जे लाइ बि असां अल्ट्रासाउंड जेको आहे यूज़ कंदा आहियूं। पोइ छा थींदो आहे प्यारा ॿारो, हिकु पासे खां असां डिटेक्टर रखंदा आहियूं ऐं ॿिए पासे खां जेको आहे त अल्ट्रासाउंड जेको आहे यूज़ कंदा आहियूं। उहे जेके वेव आहिनि, उहे वेव जेको आहे त क्रॉस थी वेंदियूं आहिनि उन ब्लॉक मां, ऐं उन खां बाद में जंहिं जॻह ते क्रैक हूंदो उतां वरी बाउंस बैक थींदियूं। पोइ छा थींदो त असांखे ख़बर पइजी वेंदी त हाणे ब्लॉक में जेको आहे हिन पॉइंट ते क्रैक आहे या हिन पॉइंट ते मसइलो आहे, या कुझु लोह हुजे या को ॿियो को मटीरियल हुजे, उन जी क्वालिटी खे जेको आहे त चेक करण जे लाइ बि अल्ट्रासाउंड जो यूज़ कयो वेंदो आहे। ख़ासि करे जीअं लोह थी वियो, त लोह में छा हूंदो आहे प्यारा ॿारो, उन में मटीरियल जेको आहे त माना ख़राबु विधो वेंदो आहे उन खां बाद में, ऐं उनखे जेको आहे त माना ओरिजिनल लोह ॿुधाए करे बाज़ार में जेको आहे त विकियो वेंदो आहे। अगरि जेकॾहिं के डीलर हूंदा आहिनि ऐं पोइ डीलर खे जेकॾहिं कोई शक पवंदो आहे, त पोइ छा कंदा आहिनि, अल्ट्रासाउंड जो यूज़ करे पोइ उन लोह जी जेको आहे त क्वालिटी खे चेक कयो वेंदो आहे, ऐं उन खां बाद में उहे जेको आहे त उन क्वालिटी जे बेसिस ते उनखे परचेस कंदा आहिनि। तो प्यारा ॿारो, ॿियो जेको असां वटि टर्म आहे उहो आहे डिटेक्ट केविटीज़। ठीकु आहे, हाणे जेके ॾंदनि में केविटीज़ थींदियूं आहिनि, केविटी थियण जे करे जेके असां वटि ॾंदनि में होल्स पैदा थी वेंदा आहिनि, उहे असांजा केतिरा गहरा आहिनि, असांजी केविटी केतिरी गहरी आहे, पोइ उनखे डिटेक्ट करण जे लाइ बि जेको आहे अल्ट्रासाउंड जो यूज़ कयो वेंदो आहे। यानी असांजे ॾंद जी क्वालिटी खे मालूम करण जे लाइ बि अल्ट्रासाउंड जो यूज़ कयो वेंदो आहे। ठीकु आहे, जेकॾहिं केविटी थोरी हूंदी त असांजे ॾंद जी क्वालिटी अञा बहितर आहे, जेकॾहिं केविटी वधीक आहे त असांजे ॾंद जी जेका क्वालिटी आहे उहा घटिजी वई आहे। ठीकु आहे, यानी असांखे ट्रीटमेंट जे लाइ डॉक्टर सां रुजू करणो हूंदो आहे, ऐं उन खां बाद में जेका हुनजी केविटी जे बेसिस ते जेका ट्रीटमेंट डॉक्टर असांखे असाइन कंदो, पोइ असां उहा जेका त ट्रीटमेंट कराईंदा आहियूं। ठीकु आहे, उन खां बाद में हींअर असीं हलूं था वरी जेको आहे त थर्ड एप्लीकेशन जे तरफ़, जेका आहे साउंड नेविगेशन एंड रेंजिंग, जंहिंखे असां आमतौर ते सोनार चवंदा आहियूं। ठीकु आहे, सोनार ऐं रेडार, इहे अल्फाज़ तव्हां जेका त ॿुधा हूंदा, इन्हनि जे बारे में असां हिन एप्लीकेशन्स में डिस्कस कंदासीं।
हाणे हिते हिन लेक्चर में सिर्फ़ु मां हिते सोनार जे बारे में तव्हांखे कुझु ॿुधाईंदुमि। इनशाला नेक्स्ट जेको वीडियो हूंदो उन में वरी असां रेडार जे बारे में ऐं लिडार जे बारे में या उन खां बाद में अल्ट्रासाउंड जूं कुझु एप्लीकेशन्स रहनि थियूं जेके मेडिकल फील्ड में जेको आहे त माना ज़्यादातर इस्तेमालु थींदियूं आहिनि, उन्हनि जे बारे में बि असां डिस्कस कंदासीं। तो अगरि सोनार जी ॻाल्हि कयूं पहिरियां ॿारो, त सोनार जो जेको यूज़ हूंदो आहे उहो थींदो आहे असांजो मेरीन एप्लीकेशन्स में। हाणे मेरीन एप्लीकेशन किथे यूज़ थींदियूं आहिनि, उहे थींदियूं आहिनि असांजो पाणीअ में। प्यारा ॿारो, सोनार जेको हूंदो आहे उहो जेको आहे असां यूज़ कंदा आहियूं कंहिं बि वाटर जी जेका डीप आहे उनखे मालूम करण जे लाइ, त पाणी जेको आहे उहो केतिरो गहरो आहे, समुंड में, दरिया में या कंहिं बि जॻह ते जेको पाणीअ जी जेका डेप्थ आहे, पाणी जी जेका गहराई आहे, उनखे मालूम करण जे लाइ असां सोनार टेक्नोलॉजीअ जो यूज़ कंदा आहियूं। ठीकु आहे। हाणे सोनार में छा हूंदो आहे त उन में हिकु ट्रांसमीटर हूंदो आहे, जंहिं ट्रांसमीटर जे थ्रू जेको आहे त असांजूं वेव्स जेके आहिनि उहे निकिरंदियूं आहिनि। उन खां बाद में साॻी असांजी शिप में जेको आहे हिकु रिसीवर लॻल हूंदो आहे, जंहिंखे असां ॿियनि लफ़्ज़नि में ट्रांसड्यूसर बि चवंदा आहियूं। ठीकु आहे। उहो जेको रिसीवर हूंदो हुन में छा थींदो प्यारा ॿारो, हितां जॾहिं असांजी वेव निकिती उहा हेठि वञी करे कंहिं सरफेस सां टकराइण टकराइजण खां बाद में उहा छा थींदी त रिफ्लेक्ट बैक थींदी। ठीकु आहे। ऐं रिसीवर जेको हूंदो उहो उनखे वरी कैच कंदो। उन खां बाद में जेको आहे त कैलकुलेशन जेको आहे त कई वेंदी आहे ऐं असांखे जेको आहे त ख़बर पइजी वेंदी त पाणी जी जेका गहराई आहे उहा केतिरी आहे। त अहिड़े नमूने सां प्यारा ॿारो, हिन जो सोनार जो जेको आहे त वेरी इंपॉर्टेंट ॿियो बि यूज़ आहे, उहो आहे कंहिं ऑब्जेक्ट जी पोज़ीशन मालूम करणु। मिसाल जे तौर ते जेकॾहिं हिन शिप जे हेठां का सबमेरीन आहे या अहिड़ो को रॉक अची थो वञे या अहिड़ी ॿी का शइ अची थी वञे, ठीकु आहे, त उनखे बि जेको आहे त असां हिन सोनार टेक्नोलॉजी जे ज़रिए, हिन सोनार जे ज़रिए जेको आहे त डिटेक्ट करे सघूं था। हाणे मिसाल जे तौर ते ही असां वटि जेको आहे त हिकु शिप आहे। ठीकु आहे। हाणे इहा शिप छा कंदी, इहा पंहिंजी वेव्स जेके आहिनि उहे हेठि मोकिलींदी ऐं हेठि जेकॾहिं असां वटि का सबमेरीन आहे या उन खां बाद में कोई बि शइ आहे त उन में उहे रेव जेके आहिनि, उहे वेव्स जेके आहिनि उहे रिफ्लेक्ट टकराइबियूं, टकराइजण खां बाद में रिफ्लेक्ट थींदियूं ऐं बाद में हिन शिप में असांखे ख़बर पइजी वेंदी त हाणे हिन पॉइंट ते जेको आहे त असां वटि उहो ऑब्जेक्ट मौजूदु आहे। ठीकु आहे। ऐं उन खां बाद में सिर्फ़ु ऑब्जेक्ट जी लोकेशन असांखे ख़बर न पवंदी, बल्कि जेको आहे त ऑब्जेक्ट जी मूवमेंट जे बारे में बि असांखे ख़बर पवंदी आहे। ठीकु आहे। हाणे इन जो मिसाल असां हिन तरीक़े सां खणी सघूं था त जेके असां वटि जेको आहे सबमेरीन्स हूंदियूं आहिनि। ठीकु आहे। हाणे उहे जेको आहे त ॾींहंनि जा ॾींहं जेको आहे समुंड जे मथां ते न ईंदियूं आहिनि। पोइ उन्हनि खे कीअं ख़बर पवंदी आहे त असांखे काॾे वञिणो आहे, या जेको आहे त असांजे अॻियां या पोयों या असांजे अञा हेठि डीप में जेको आहे त कोई दुश्मन त नाहे या मथां कोई जहाज़ वग़ैरह त न आहे, जेकॾहिं असां निकिरूं समुंड जे सतह ते अचूं त पोइ ईअं न थिए त का शिप हुजे ऐं असां हुन में टकराइजी वञूं। तो इन्हनि सभिनी शयुनि खे जेको आहे त डिटेक्ट करण जे लाइ सबमेरीन में बि जेको आहे त सोनार सिस्टम लॻल हूंदो आहे। सबमेरीन जेका आहे उहा डीप खां जॾहिं समुंड जी सतह ते ईंदी आहे त पहिरियों जेको आहे त सोनार जो यूज़ कंदी आहे ऐं उन खां बाद में जेको आहे हू समुंड जी सतह ते ईंदी आहे। उन खां बाद में प्यारा ॿारो, हाणे सिर्फ़ु हिते माना समुंड जी सतह ते अचण जे लाइ जेको आहे त सिर्फ़ु इन सबमेरीन में सोनार जो यूज़ न थींदो आहे, बल्कि उनखे कंहिं बि एनिमी खां प्रोटेक्ट करण जे लाइ बि जेको आहे त सोनार जो यूज़ कयो वेंदो आहे। या उन खां बाद में समुंड में जेके माइंड्स लॻल हूंदा आहिनि, हाणे जीअं आमतौर ते असांजा ख़ुश्कीअ ते जेके माइंड्स हूंदा आहिनि, अहिड़े नमूने सां समुंड में बि जेको आहे त दुश्मन खे रोकण जे लाइ माइंड्स लॻाया वेंदा आहिनि। पोइ उन माइंड्स खे बि जेको आहे त डिटेक्ट कयो वेंदो आहे सोनार टेक्नोलॉजी जे ज़रिए। ठीकु आहे। उन खां बाद में रस्ते ॻोल्हण जे लाइ बि सोनार सिस्टम जेको आहे उहो सबमेरीन जेको आहे इस्तेमालु कंदी आहे। ठीकु आहे। तो इहो हुयो असांजूं जेका त कुझु एप्लीकेशन्स जेके असां हिन लेक्चर में डिस्कस कयूंसीं। ठीकु आहे। मूंखे उमेदु आहे त पहिरियां बार तव्हांखे हीउ लेक्चर बि सुठे नमूने सां सम्झ में अची वेंदो। तो हिन लेक्चर खे हिते असां ख़तमु था कयूं। इनशाला नेक्स्ट लेक्चर में असां नए टॉपिक सां गॾु मिलंदासीं। तेसिताईं अल्लाह हाफ़िज़।